केमिस्ट्री क्लास 9 बाब ॿियों सबक ॾहों इख़्तिसार समरी। आउं आहियां केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना। अव्हांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे इख़्तिसार समरी। पाण चैप्टर 10 जी समरीअ ते असीं ॻाल्हाईंदासीं ऐं पॉइंट ॿ पॉइंट हर हिकु जेकी लेक्चर असां पढ़ी विया आहियूं उन्हनि मञा हर हिकु टॉपिक खे हर हिकु मौज़ूअ खे असीं क्लियर कंदा हलंदासीं। The electron is lightest particle carrying a negative charge in an atom. इलेक्ट्रॉन एटम जे अंदरि काटू चार्ज रखंदड़ हल्के में हल्को ज़रड़ो हूंदो आहे। डिस्कवर्ड बाय जे थॉम्सन एंड विलियम क्रूक्स, जेको जे थॉम्सन ऐं विलियम क्रूक्स लधो हुयो। जे थॉम्सन ऐं विलियम क्रूक्स ग्लास डिस्चार्ज ट्यूब वारे तजुर्बे जे ज़रिए इलेक्ट्रॉन जेको ज़रड़ो आहे उहो ॻोल्हे लधो हुयो। तव्हांखे यादि हूंदो त हिननि ग्लास डिस्चार्ज ट्यूब में इलेक्ट्रोड्स रखे उन्हनि खे हाई वोल्टेज बैटरी सां ॻंढियो हुयो ऐं पोइ हाई वोल्टेज बैटरी सां जॾहिं उन्हनि करंट लॻायो त कैथोड मां हिकिड़ा शुआ निकिता जेके एनोड जे तरफ़ वञी रहिया हुया। पोइ जे थॉम्सन इहो अंदाज़ो लॻायो त ही जेके शुआ आहिनि जेकी कैथोड मां निकिरनि था पिया उन्हनि ते काटू जी चार्ज आहे, इन जे करे इहे पॉज़िटिव वारे छेड़े जे तरफ़ या पॉज़िटिव वारे इलेक्ट्रोड जे तरफ़ इहे अट्रैक्ट थी रहिया आहिनि ऐं इन्हनि खे कैथोड रेस खे पोइ बाद में इलेक्ट्रॉन जो नालो ॾिनो वियो। नंबर ॿी पॉइंट आहे त द प्रोटॉन इज़ पॉज़िटिवली चार्ज पार्टिकल। प्रोटॉन वाधू चार्ज वारो हिकिड़ो ज़रड़ो आहे। डिस्कवर्ड बाय गोल्डस्टीन इन 1886, जेको 1886 में गोल्डस्टीन दरियाफ़्त कयो हुयो। जे थॉम्सन इन्वेस्टिगेटेड प्रॉपर्टीज़ ऑफ प्रोटॉन इन 1897। जे थॉम्सन 1897 में इन्हनि ई ज़रड़नि जूं प्रोटॉननि जूं वरी ख़ासियतूं बयानु कयूं हुयूं। गोल्डस्टीन इन ई ग्लास डिस्चार्ज वारे ट्यूब में तजुर्बो कयो हुयो। उन वटि साॻियाई ॿ बरकीरा हुया। ग्लास डिस्चार्ज ट्यूब हुयो, हाई वोल्टेज वारी बैटरी हुई, पर हिन छा कयो त जेको इन कैथोड खयो हुयो उहो परफोरेटेड हुयो। उहो जेको हुयो सोराख़दार कैथोड हुयो। जीअं जो हिन हाई वोल्टेज बैटरीअ जो हिन ते करंट अप्लाई कयो त हुन ॾिठो त हिकिड़ा जेके शुआ आहिनि उहे वरी एनोड जे पासे खां जेके आहिनि उहे निकिरनि था पिया ऐं परफोरेटेड कैथोड मां गुज़री जेॾी महिल जो उहे वञी करे हिकिड़ी फोटोग्राफिक प्लेट ते लॻा त उहा ग्लो करणु लॻी ऐं इन ॻाल्हि तां ऑब्ज़र्वेशन मां अंदाज़ो लॻायो त हिकिड़ा शुआ आहिनि, हिकिड़ा ज़रड़ा आहिनि जेकी एनोड जे तरफ़ खां हिन ग्लास डिस्चार्ज ट्यूब मञा हितां हुतां अचनि था। उहे कैथोड मां क्रॉस करे वञी इन फिल्म ते लॻनि था, प्लेट ते लॻनि था, जेका पोइ ग्लो करणु लॻे थी। इन्हनि ज़रड़नि ते पोइ प्रोटॉन जो जेको आहे सो नालो रखियो वियो हुयो, जेकी गोल्डस्टीन 1886 में दरियाफ़्त कया। टी पॉइंट आहे असांजी इन 1932 चैडविक बिकम सक्सेसफुल टू डिस्कवर न्यूट्रॉन। 1932 में चैडविक न्यूट्रॉन दरियाफ़्त करण में कामयाब वियो। जेम्स चैडविक फाउंड दैट व्हेन अल्फा पार्टिकल्स बम्बार्डेड ऑन बेरिलियम, जेॾी महिल जो हिन तजुर्बो कयो त ही बेरिलियम रखे उन ते जॾहिं अल्फा पार्टिकल्स जी बम्बार्डमेंट कराई, सम पेनिट्रेटिंग रेडिएशंस वर गिवन आउट। कुझु जेके हुया तमामु घणा पेनिट्रेटिंग शयुनि में अंदरि घिरी वेंदड़ जेके शुआ हुया उहे इन मां ॿाहिरि ख़ारिज थिया। चैडविक सजेस्टेड दैट दीज रेडिएशंस वर ड्यू टू मटीरियल पार्टिकल विद मास कंपेरेबल टू हाइड्रोजन एटम बट हैव नो चार्ज। चैडविक इहो सलाह ॾिनी, इहो तजियो कयो त इहे जेके शुआ निकिता आहिनि उहे मटीरियल पार्टिकल आहिनि, उन्हनि में वज़न आहे जेको हाइड्रोजन एटम जे बराबरि आहे, पर उन्हनि ते का बि चार्ज कोन्हे का। दीज रेडिएशंस आर कॉल्ड एज न्यूट्रॉन्स। इहे जेके शुआ हुया, जेके ज़रड़ा हुया, उन्हनि खे पोइ न्यूट्रॉन जो नालो ॾिनो वियो। तजुर्बो असां जेको पंहिंजे वीडियो लेक्चर में हिन जो शेयर कयो हुयोसीं उन में इहो ॾेखारियो हुयोसीं त कीअं अल्फा जो हिकिड़ो सोर्स आहे जंहिंमें अल्फा रेडिएशंस निकिरनि था, उहे जॾहिं बेरिलियम ते बम्बार्डमेंट उन्हनि जी कराई वई त बेरिलियम पाण कार्बन में कन्वर्ट थींदो वियो ऐं गॾोगॾु वरी हिकिड़ा रेडिएशंस ॾिनई जेकी न वाधू जी प्लेट ॾांहुं मुड़ी विया, न काटू जी प्लेट ॾांहुं मुड़ी विया। उन मां उन
अंदाज़ो लगायो त इहे जेके शुआ आहिनि ज़रड़ा आहिनि उहे न्यूट्रल आहिनि, उन्हनि ते का बि चार्ज कोन्हे का, न इहे प्रोटॉन आहिनि वाधू चार्ज वारा, न ई वरी इहे इलेक्ट्रॉन आहिनि काठू चार्ज वारा। त यानी इहे टे क़िस्म जा ज़रड़ा आहिनि जेके एटमनि जे अंदरि हूंदा आहिनि, जिन खे न्यूट्रॉन जो नालो ॾिनो वियो। नंबर चौथी पॉइंट आहे लॉर्ड रदरफोर्ड इन 1911 carried out series of experiments। लॉर्ड रदरफोर्ड 1911 में तजुर्बनि जो हिकिड़ो सिलसिलो शुरू कयो एंड proposed a new model for the atom। ऐं एटम जे लाइ हिकिड़ो नओं मॉडल पेश कयो that an atom contains nucleus at the center। त एटम जे विच ते हिकिड़ो मर्कज़ थींदो आहे एंड इलेक्ट्रॉन्स रिवॉल्व अराउंड दिस न्यूक्लियस। ऐं जेके इलेक्ट्रॉन आहिनि उन न्यूक्लियस मर्कज़ जे चौधारी फिरंदा रहंदा आहिनि। रदरफोर्ड तव्हांखे यादि हूंदो त गोल्ड फॉइल एक्सपेरिमेंट कयो हुयो, जंहिंमें हिन सोन जो वर्क रखियो हुयो ऐं हुन ते हिन अल्फा रेज़ जी फायरिंग कई त खोड़ सारा जेके शुआ हुया उहे त हुन मां गुज़री विया, पार थी विया, पर थोरा जेके शुआ हुया उहे कुंड मटाए परियां पार थी विया। ऐं वरी हिकु ॿ शुआ अहिड़ो हुयो 8,000 शुआनि मां त जेको सिधो लॻी ऐं बाउंस बैक पियो थिए, उते ई वापसि पियो मोटे। इन तजुर्बनि ऐं मुशाहिदनि जे बुनियाद ते हिन ॿुधायो त एटम जे अंदरि तमामु हिकिड़ो कलील जेको आहे सो पॉज़िटिव चार्ज वारो न्यूक्लियस आहे, मर्कज़ आहे, जंहिंमें वज़न हूंदो आहे। बाक़ी जेको एटम आहे समूरो उहो ख़ाली आहे, उन में इलेक्ट्रॉन जेके हूंदा आहिनि उहे पंहिंजे मर्कज़ जे चौधारी गर्दिश कंदा रहंदा आहिनि। इन खां पोइ आहे इन 1913 नील बोर proposed एन अदर एटॉमिक मॉडल। 1913 में वरी नील बोर हिकिड़ो ॿियो एटमी मॉडल पेश कयो। दिस एटॉमिक मॉडल वाज डिफरेंट इन दिस मैनर। इहो एटमी मॉडल इन लिहाज़ खां रदरफोर्ड वारे एटॉमिक मॉडल खां मुख़्तलिफ़ हुयो त इट शोज़ टू फोल्ड्स। इन जेको आहे सो ॿ कम जेके आहिनि उहे क्लियर करे वाज़िह कया। फर्स्ट टू रिमूव द रदरफोर्ड एटॉमिक मॉडल, हिकिड़ो त रदरफोर्ड वारे एटॉमिक मॉडल खे हटाइणु, उनखे रद्द करणु। एंड सेकेंड एक्सप्लेनिंग द लाइन स्पेक्ट्रम ऑफ हाइड्रोजन एटम बेस्ड ऑन क्वांटम थ्योरी ऑफ मैक्स प्लांक। ऐं मैक्स प्लांक जी क्वांटम थ्योरीअ जे बुनियाद ते हाइड्रोजन एटम जे लाइन स्पेक्ट्रम खे हिन बयानु कयो। इहे ॿ ख़ासियतूं हुयूं नील बोर जे एटमी मॉडल जूं। हिकु त हिन रदरफोर्ड जे एटमी मॉडल खे रद्द कयो, ऐं ॿियो हिन मैक्स प्लांक जी क्वांटम थ्योरी जे बुनियाद ते हाइड्रोजन एटम जो लाइन स्पेक्ट्रम जेको हुयो उहो बयानु कयो हुयो। इन छा कयो, जो हाइड्रोजन एटम जो जेको आहे सो उन मां जेकी रेडिएशन्स निकिरनि पिया, उनखे जेॾी महिल जो प्रिज़म मां गुज़ारियईं त उहे रेडिएशन्स वञी करे हिकिड़ी पटीअ ते रंगनि जे नमूने सां ज़ाहिर थी पिया। इन रंगीन पटीअ खे असां चवंदा आहियूं स्पेक्ट्रम। इन स्पेक्ट्रम जे बुनियाद ते हिन हिकिड़ो नओं एटॉमिक मॉडल पेश कयो त मर्कज़ आहे ऐं हुन जे चौधारी जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे ईअं हिते हुते कोन था फिरनि पिया, पर छा थो थिए त मर्कज़ आहे उन जे चौधारी इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे हिकिड़े ख़ासि एनर्जीअ जी सतहुनि ते रिवॉल्व कंदा आहिनि पिया। इलेक्ट्रॉन जेको आहे जेतिरो वधीक एनर्जी वारो हूंदो उहो हिकिड़े अलॻि रस्ते या मदार ते रिवॉल्व कंदो आहे। रदरफोर्ड चयो त मर्कज़ आहे उन जे चौधारी इलेक्ट्रॉन हिते हुते पिया था फिरनि, पर इहो वरी नील बोर ॿुधायो त मर्कज़ जे चौधारी एनर्जी लेवल्स या शेल्स हूंदियूं आहिनि, जिन जा हिन नाला बि रखिया हुया त के शेल, एल शेल, एम शेल, एन शेल। उन्हनि में इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे फिरंदा रहंदा आहिनि। नील बोर खां पोइ वरी इन 1923 लुइस डी ब्रोगले एक्सटेंडेड द वेव पार्टिकल ड्यूएलिटी टू इलेक्ट्रॉन। 1923 में ब्रोगले छा कयो, वेव पार्टिकल ड्यूएलिटी लहर ऐं ज़रड़े वारी ॿिटी नोयत इलेक्ट्रॉन ते लागू कई एंड प्रपोज अ हाइपोथेसिस, ऐं हिकिड़ो मफ़रूज़ो ॾिनई that all matter has particle as well as wave nature at the sub microscopic level। त मादो जॾहिं माइक्रोस्कोपिक लेवल ते हूंदो आहे, तमामु नंढड़ा ज़रड़ा हुजनि, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, त मादो इन सूरत में लहर बि हूंदो आहे ऐं वरी ज़रड़ो बि हूंदो आहे। The energy levels are shell or orbital are all possible paths on which electrons are revolving around nucleus। एनर्जी लेवल्स या मदार या ऑर्बिटल इहे सभई उहे मुमकिन रस्ता आहिनि जिन ते इलेक्ट्रॉन मर्कज़ जे चौधारी पियो फिरंदो आहे।
which shows by n, जन खे असीं वरी क्वांटम नंबर n सां ज़ाहिर कंदा आहियूं. मिसाल जे तौर ते k आहे त उनखे असां क्वांटम नंबर 1 था ॾियूं, l आहे त उनखे क्वांटम नंबर 2 था ॾियूं, m आहे त उनखे क्वांटम नंबर 3 था ॾियूं, ऐं इनखे n सां ज़ाहिर कबो आहे. यानी k जो n छा आहे तव्हां चवंदो 1, l जो n छा आहे तव्हां लिखंदो 2, m जो क्वांटम नंबर यानी n छा आहे तव्हां लिखंदो 3. These shells are named as KLMNOP. ऐं इन्हनि शेल्स खे वरी KLMNOP जा नाला बि ॾिनल हूंदा आहिनि. Main energy level are divided into sub energy levels and are known as subshells. मुख्या जेके एनर्जी लेवल्स आहिनि उहे सब एनर्जी लेवल्स में विरायल हूंदियूं आहिनि, जिन खे सब शेल्स चइबो आहे. हाणे ही मुख्या एनर्जी लेवल्स आहिनि K, L, M, N, जिन खे मदार चवंदा आहियूं. इहे पाण वरी सब शेल्स में विरायल हूंदियूं आहिनि. तव्हांखे यादि हूंदो त असां पढ़ियो होसीं K शेल में हिकिड़ो ई सब शेल हूंदो आहे S, पर L शेल में ॿ सब शेल हूंदा आहिनि SP, M शेल में वरी 3 सब शेल हूंदा आहिनि SPD, N शेल में वरी 4 सब शेल हूंदा आहिनि SPDF. The distribution of electrons among the different orbits or shells and subshells is known as the electronic configuration of an atom. इलेक्ट्रॉननि जी सब शेल्स में या शेल्स ऐं ऑर्बिट्स में विरासत खे असीं छा सॾींदा आहियूं, इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन. तव्हांखे यादि हूंदो त असीं कंहिं बि एटम जी सब शेल्स में इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन पिया कयूं त 1s2, पोइ वरी 2s2 भरिबो, पोइ वरी 2p6 भरिबो, पोइ वरी 3s2 भरिबो. इन तीरनि जे लिहाज़ खां असां हर हिकु सब शेल जेको आहे उहो भरींदा वञूं पिया, ऐं शेल्स में वरी असां इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन कयूं पिया 2n² जी मदद सां, जेको फार्मूलो हुयो त पहिरें शेल में 2 इलेक्ट्रॉन ऐं ॿिए शेल में 8 इलेक्ट्रॉन. इन खे असां चवंदा आहियूं इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन. Atoms of the same elements having same atomic number but different atomic masses are called isotopes. अंसर जा साॻा ई एटम जिन जो एटमी नंबर त साॻियो हुजे पर उन्हनि जो एटॉमिक मास यानी उन्हनि जो मास नंबर डिफरेंट हुजे त असीं उन्हनि खे आइसोटोप्स सॾींदा आहियूं. They have same number of electron and same number of protons. उन्हनि में इलेक्ट्रॉननि ऐं प्रोटॉननि जो तइदादु साॻियो हूंदो आहे, बट डिफरेंट नंबर ऑफ न्यूट्रॉन्स, पर उन्हनि में न्यूट्रॉन्स जो तइदादु मुख़्तलिफ़ हूंदो आहे. मिसाल जे तौर ते ही 3 एटम कार्बन जा आहिनि, साॻा ई एटम आहिनि कार्बन कार्बन कार्बन, पर इन्हनि जो जेको आहे सो एटॉमिक नंबर त सेम आहे. कार्बन हिन जो बि एटॉमिक नंबर 6, हिन जो बि 6, हिन जो बि 6, पर हिन जो मास नंबर डिफरेंट आहे. हिन जो आहे कार्बन 12, हिन जो आहे कार्बन 13, हिन जो आहे कार्बन 14. अहिड़नि एटमनि खे असीं सॾींदा आहियूं आइसोटोप्स. ऐं आइसोटोप्स में छा थींदो आहे, प्रोटॉन ऐं इलेक्ट्रॉन साॻा हूंदा आहिनि. हाणे ॾिसो ही 2, हे 4, हे 6 इलेक्ट्रॉन, हे 2, हे 4, हे 6 इलेक्ट्रॉन, हे 2, हे 4 ऐं हे 6 इलेक्ट्रॉन जेके ब्लू ॾेखारियल आहिनि. टिनी में इलेक्ट्रॉन साॻा आहिनि. वरी ईअं तव्हां जेकर ॾिसंदव त हिननि में जेके प्रोटॉन आहिनि उहे बि साॻा आहिनि. ॻाढ़ा प्रोटॉन आहिनि 2, 4, 6, 2, 4, 6, 2, 4, 6. प्रोटॉन बि साॻा आहिनि पर न्यूट्रॉन डिफरेंट हूंदा. हिन में ॾिसो त ही 3 ऐं ही 3, 6 इहे न्यूट्रॉन आहिनि. हिन में वरी ॾिसो त 2 हे 4, 2 हे 6, 1 हे 7. हाणे न्यूट्रॉन डिफरेंट थी विया, हिते आहिनि 7 ऐं हिन में आहिनि 8. इन जे करे हिननि जो वरी मास नंबर बि डिफरेंट थींदो आहे. अहिड़नि एटॉमनि खे आइसोटोप्स सॾींदा आहियूं. आख़िरी पॉइंट आहे असांजे चैप्टर जी, द आइसोटोप्स आर यूज़्ड इन वर्ल्ड वाइड एप्लीकेशंस ऑफ डेली लाइफ. आइसोटोप्स हमज़ात जेके आहिनि उहे असांजी रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में सॼी दुनिया में तमामु घणी अहमियत रखनि था. उन्हनि जा तमामु घणा इस्तेमालु आहिनि. रिसर्च लेबोरेटरीज़, जेके तहक़ीक़ियूं लेबोरेटरियूं आहिनि जिते बीमारियुनि जो पतो लॻायो वेंदो आहे या किन शयुनि में का लीकेज ॾेखारी वेंदी आहे. मेडिकल सेंटर्स, industrial facilities, food irradiation, plants and many consumer products all use or contain isotopes. सभिनी ते आइसोटोप्स जो इस्तेमालु थींदो आहे या उन्हनि में वरी आइसोटोप्स मौजूदु हूंदा आहिनि. तव्हांखे यादि हूंदो त असां पढ़ियो हुयोसीं त मेडिसिन्स जेके थियनि थियूं उहे खोड़ सारियूं आइसोटोप्स मां ठहियल हूंदियूं आहिनि, जंहिं जे ज़रिए असां कैंसर जो इलाजु कंदा आहियूं या वरी कुझु अंदरि जिस्म में कहिड़ी शइ मौजूदु आहे, कहिड़ी शइ वधी वई आहे, उन्हनि खे ट्रेस कंदा आहियूं.
इंडस्ट्रियल एप्लीकेशन्स आहिनि आइसोटोप्स जूं, पाइप हूंदा आहिनि वॾा वॾा, उन्हनि जी लीकेज ॻोल्हण जे लाइ आइसोटोप्स खे इस्तेमालु कयो वेंदो आहे। एग्रीकल्चर में असां आइसोटोप्स खे इस्तेमालु कंदा आहियूं त उन्हनि जे अंदरि कहिड़ो अंसर आहे उन्हनि जो ट्रेसिंग जे लाइ पिणु आइसोटोप्स इस्तेमालु थींदा आहिनि। फार्मास्यूटिकल साइंस में जेके दवाऊं आहिनि या वरी जीअं इरेडिएशन आहे, तव्हांजो जेको ऑपरेशन जा सर्जिकल जेके औज़ार थींदा आहिनि, कैंची आहे ऐं ॿियो जेको सुई आहे, नीडल आहे, उन्हनि खे बैक्टीरिया उन्हनि तां मारण जे लाइ असां इन्हनि आइसोटोप्स जा रेडिएशन्स इस्तेमालु कंदा आहियूं। जीअं कोबाल्ट 60 जा गामा रेडिएशन्स पढ़िया हुयासीं त उन्हनि जे ज़रिए जेकॾहिं कैंचियुनि ते उहे शुआ हणूं त कैंची अहिड़े क़िस्म जे ॿियनि औज़ारनि तां बैक्टीरिया मरी वेंदा आहिनि। इन्वायरमेंटल ट्रेसिंग, माहौल में कहिड़ो अंसर केतिरो वधीक आहे उन जी ट्रेसिंग करण जे लाइ बि आइसोटोप इस्तेमालु थींदा आहिनि। ऐं ईअं बायोलॉजिकल स्टडीज़ लाइ बि असांजा आइसोटोप्स इस्तेमालु थींदा आहिनि। इते असांजूं समरियूं जेके पॉइंट्स आहिनि समरीअ जूं उहे ख़तमु थियनि थियूं ऐं असांजो अॼोको लेक्चर पिणु हिते इख़्तिताम ते पहुचे थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।